भाई। बरोबर मारो भगवान अजय ना भूलवा देतो वे। बरोबर कोई भरत नाम ती, अशोक नाम ती कटे कन काढना। अशोक भाई हमारा पूर्वज है। काको? अजय मारो भगवान ना भूलवा देतो वे, चर रो तो आको के भरत अशोक मारे कोई काढनो। पहला मु चर माता बोलियो के जतरा तू अटे हाथ जोड़े श्रीमाली, अतरा घरली कुलदेवी ने घरला पूर्वज ने हाथ जोड़ना था, तारो कदी हमो पड़ियो व्यो। काको? पण आज घर घर रा मेहमान वो लाओ। का वो लाओ? पछे बरोबर मारा चर रो भगवान ना भूलवा देतो वे। बरोबर धोणे मु माता तपियोली वो। तो आ पूछूं के 84 खातून वीर गोगो कुण पूछतो, अतरो मन चर न कीजो। पछे किशन भाई उमा गाम गाम रा मेहमानो के जतरी पागड़ी देखूं न अतरो मने धोणवारो हाव लागे, पण पागड़ी वाला कम देखाय। पण जा श्रीमाली मारो भगवान आखे के बरोबर तारे घरे गोगा वीर ने मु माता मले ना यो चर। एक दाड़ो मारी शहर री तस्वीर हती कटे कण कोने कपसे। पसिंग तनी आंखो के लाकड़ा रा पुतला कटे हता, का बात हती? तारे केवा री जरूरत नी, मु चर माता हूँ गोड़ा। मारा भवन में ढूंढती वो गोड़ा ओकड़ा थी ओकड़ा तो दुनिया के इंस्टाग्राम का तने लाइव पूरी पिक्चर बतावे न हरके जाओ, एड़ी माता हूँ। पसिंग एक दाड़ो समय बणियो, कोक मलिया मातला सब डेरो लेन घर ती बारे नोखे दीधो, नदी में तरे। काको? नदी में तरे आ मो चर माता को। पण मो चर माता डुबकी खावा वाली माता ते जतरी उड़ी नोखन अतरी बारे आओ। क्योंकि जे दाड़े मारो जन्म हुओ, जे दाड़े वाघेले वंशी मन त्रेड में धक्को दीधो तो, पण धक्को देन उड़ान घरे नेता जावा दीधा, घरे जावा थी पहला मु मोसा माथे बैठी हती। तो वैस मो चेहरो आज कोई बीजी माता जेड़ी जेड़ी भक्ति करे एड़ी एड़ी मो माता। पसिंग भाई।